मुख्यमंत्री भूपेश बघेल ह कोविड के तीसरा लहर बर भारत सरकार ले प्रोटोकॉल जारी करे के अनुरोध करे हे। मुख्यमंत्री ह कोरोना प्रोटोकॉल के पालन करत हुए परीक्षा कराए अउ सेंटर के संख्या बढ़ाए के निर्देश दिए हे। प्रदेश म आर्थिक गतिविधि म कोनो तरह के रोक नइ हे। कहिस के तीसरा लहर ले डरे के नइ, सतर्क रहे के जरूरत हे। बाढ़त संक्रमण ल देखत अब दूसर राज्य ले अवइया मन बर निगेटिव रिपोर्ट अनिवार्य कर दिए गए हे। मंगलवार के छत्तीसगढ़ म 35,705 नमूना के जांच होइस, जेमा 1,059 लोगन के रिपोर्ट पॉजिटिव आहे। सबसे ज्यादा 343 केस रायपुर जिला म ही आघू आइस। बिलासपुर म 159, रायगढ़ म 141, दुर्ग म 89 मरीज मिले हे। कोरिया जिला म 60 लोगन पॉजिटिव आहे, जेमा से दू स्कूल के 55 लइका अउ तीन शिक्षक हे। मंगलवार के छत्तीसगढ़ म कोरोना के तीन मरीज मन के मौत हो गइस।